रायगढ़ ओडिशा रोड स्थित केंद्रीय भंडारण एफसीआई स्थित एक गोदाम म आगी लग गईस। गोदाम म आगी लगे के जानकारी लगत ही एक कर्मचारी एकर जानकारी प्रबंधक ल दिस, जेकर बाद फायर ब्रिगेड ल बुला के आगी के बढ़े ले पहिली काबू पा लेहे गईस। आगी ले करीब 50 बोरी चावल आगी के चपेट म आ गईस अउ कुछ बारदाना भी जल गए हे। करीब 60 ले 80 हजार के क्षति होए के बात कहे जात हे। बाद म प्रबंधक द्वारा आगी लगे के जानकारी लिखित म जूट मिल थाना म देहे गईस। जेन गोदाम म आगी लगे रहिस, ओमा उसना चावल रखे रहिस। तर्क दिए जात हे के उमस के कारण उसना चावल म बहुत ज्यादा हीट होए के कारण ओमा आगी लग गईस, काहे कि रात म बारिश होए रहिस अउ एकर ले उमस बाढ़ गए हे। अभी तो कहा नहीं जा सकता, बाकी ये है कि जैसे पानी में गिरा होगा कल रात को, तो उसमें कहीं पड़ा होगा और हीटिंग ओवर होने पर, बॉयल होने के बाद, राइस होने के कारण हो सकता है। लगभग कितने बोरों में सर आग लगी थी? बोरे तो करीब वही 50 के आसपास लगे थे। लगभग कितने का नुकसान है? नुकसान करीब 40-50 का हो सकता है, बाकी सॉर्ट आउट करने के बाद चलेगा। आपने एफआईआर कब करवाया? एफआईआर आज ही हुआ है, करीब 2-2:30 बजे। आग कितने बजे लगी थी लगभग? आग करीब 5 बजे हमको सूचना मिली थी और 5:45 बजे दमकल गाड़ी आ गया था, हम 5:30 बजे आ गए थे और उसके बाद में आगे कार्रवाई की गई।